तमाम दर्शक बंधु के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करते हैं। ए भैया, हम एगो गाना हिमाद्री इंटरटेनमेंट के माध्यम से गईले बानी, जवन की बाबा विश्वकर्मा के ऊपर बा। और वो सब ने गाना के एक बार सुनी और अपन प्यार दुलारा सही बनैले रही। साज फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा चौक। बाबा विश्वकर्मा के पूजा धूमधाम से होखेला। बाबा विश्वकर्मा के पूजा धूमधाम से होखेला। अरे इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। अरे इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। बाबा विश्वकर्मा के पूजा धूमधाम से होखेला। बाबा विश्वकर्मा के पूजा धूमधाम से होखेला। आदे इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। आदे इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। जगावा में बात है इनकरे नामावा महान हो। बाबा विश्वकर्मा के पूजे दुनिया जहान हो। जगावा में बात है इनकरे नामावा महान हो। बाबा विश्वकर्मा के पूजे दुनिया जहान हो। तीनों लोक में इनके जय जयकार होखेला। आदि इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। आदि इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। बबुआ मुन्ना कह देला बाबा के बखान हो। पूजा पाठ से हटे ना हटवालो से ध्यान हो। बबुआ मुन्ना कह देला बाबा के बखान हो। पूजा पाठ से हटे ना हटवालो से ध्यान हो। देवलोक में भी इनके जय जयकार होखेला। आदि इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। आदि इनके बेड़ा से नैया सब कर पार होखेला। साज फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा चौक।